हेलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग। वेलकम बैक टू माय चैनल। सुबह के बज रहे हैं 9। फ्रेंड्स, मैं कर रहा हूँ अपना हॉलीडे होमवर्क। हॉलीडेज खत्म होने वाली है। चलो फ्रेंड्स, आप चलते हैं बच्चों को, देखते हैं बच्चे क्या कर रहे हैं। काफ़ी शोर हो रहा है, मस्ती कर रहे हैं लगता। क्या कर रहे हो बच्चा पार्टी? खेल रहे हैं पुलिस चोर। पुलिस चोर खेल रहे हो? ओके जेल में से बाहर निकलेगा। ओके, चोर कौन है, पुलिस कौन है? मैं पुलिस, बताजी गुंताज चोर बना है। छोटा जिहा चैलेंज तुहाडे लई प्लान कीता सी, एक गैस द साउंड चैलेंज। मतलब आपको पनिशमेंट मिली है? ओके, गैस द साउंड चैलेंज, ठीक है। मैं ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ ਇੱਕ ਅਲੱਗ-ਅਲੱਗ ਚੀਜ਼ਾਂ ਲੈ ਕੇ ਆਉਂਗੀ, ਕੋਈ ਵੀ ਚੀਜ਼ ਹੋ ਸਕਦੀ ਹੈ ਤੇ ਤੁਸੀਂ ਉਹਦੀ ਸਾਊਂਡ ਪਹਿਚਾਨਣੀ ਹੋਊਗੀ ਵੀ ਇਹ ਕਿਹੜੀ ਚੀਜ਼ ਦੀ ਸਾਊਂਡ ਹੈ, ਠੀਕ ਹੈ। ਕੁਝ ਵੀ ਹੋ ਸਕਦਾ ਹੈ, ਬੋਟਲ, ਸਪੂਨ, ਕੋਈ ਕਟੋਰੀ, ਕੁਝ ਵੀ, ਕੋਈ ਕਲੈਪ, ਕੁਝ ਵੀ। ਤੁਸੀਂ ਸਾਊਂਡ ਪਹਿਚਾਨਣੀ ਹੋਏਗੀ ਵੀ ਇਹ ਕਿਹਦੀ ਸਾਊਂਡ ਹੈ। ਓਕੇ, ਰੈਡੀ? यस। ओके, चलो फिर शुरू करते हैं। ओके ओके फ्रेंड्स, हुण करन लगे हैं चैलेंज स्टार्ट, गैस द साउंड चैलेंज। ओके, तो साडे कोले 2 पार्टिसिपेंट्स है ते होर कौन खेड रहे अपने नाल? दादी भी पार्टिसिपेट कर रहे हैं ते पापा की कर रहे हैं? पापा जज बने हैं, पापा करनगे नंबरिंग। ओके, तो फस्ट जिहड़ी हैगी टर्न दादी दी है। चलो रूहान, फिर दादी दी अखां ते पट्टी बंद दो। ओके, चेक कर लो भी दादी नूं दिखदा तां नहीं ना? नहीं पता लगता। ओके, हुण दादी ने साउंड गैस करनी है भी। पहली साउंड, फस्ट साउंड। हाँ, ओके, वेरी गुड। 1 पॉइंट हो गया भाई। दादी तो सारा पता, दादी फिर किचन का काम करते रहते हैं ना, तां करके फिर दादी नूं पता है। नेक्स्ट, नहीं दादू। वाओ, दादी तो सारे ही सही गैस कर रहे हैं। हुण तो दादी नूं पता ही लग जूगा। भी थोड़ी जी आवाज़ जोर दी करा करो, थोड़ी लाइट आ, समझ नहीं आती। वेरी गुड। नहीं नहीं, सही हो गया। दादी तो सारे सही दस रहे हैं। वेरी गुड। एक चीज़ रह गई भी। चलो लास्ट जो चीज़ रह गई है, क्या रह गया? चलो दादी की टर्न हो गई है और नेक्स्ट टर्न हैगी रूहान दी, है ना रूहान? ओके, चलो दादी अखां ते पट्टी बंद हो रूहान दी। देखते हैं रूहान साउंड्स गैस कर पाउंदा कि नहीं। नहीं दिखता रूहान नूं? ओके, मार्क्स लिखी जाए भी, पॉइंट देखते हैं कौन जितदा। देखता नहीं रहा?
नहीं सिल्वर ग्लास कंचरा ग्लास कॉली कॉली डन डन ओके ओपन योर आईज ओके रोहान की टर्न होगी है अभी नेक्स्ट टर्न है लास्ट गुंताज है ना चलो दादी गुंताज दी आई से पट्टी बांध दो मैं जमा देखा था चीटिंग करता हूँ गुंताज चीटिंग कर दे नहीं नहीं हो गया ना? सही है ना? पक्का ठीक है? टाइट तो नहीं ज़्यादा गुंताज ਨੂੰ ਦਿਖਦਾ ਤਾਂ ਨਹੀਂ That's fine. नहीं नहीं फर्स्ट साउंड Ball. Out. ओके नेक्स्ट साउंड इज कंफ्यूज्ड कंचरा ग्लास ओके कॉली कॉली ओके कंचरा ग्लास ਪਿੱਛੇ ਬੱਸਾਂ ਜਾ ਰਹੀਆਂ ਆਪਣੇ ਸ਼ੋਰ ਕਰ ਰਹੀ ਆ ਪਾਂ ਦੇ ਹਾਰਨ ਵੱਜ ਰਹੇ ਆ ਡਨ ਸਾਊਂਡ ਹਾਂਜੀ ਹੁਣ ਰਿਜ਼ਲਟ ਦੱਸੋ ਵਿਨਰ ਕੌਣ ਹੈ ਤਿੰਨਾਂ ਚੋਂ ਵਿਨਰ ਕੌਣ ਹੈ ਦਾਦੀ ਰੂਹਾਨ ਜਾਂ ਗੁੰਤਾਜ ਜੱਜ ਸਾਹਿਬਾਨ ਦੇਖ ਰਹੇ ਨੇ ਰਿਜ਼ਲਟ ਕੌਣ ਵਿਨਰ ਹੋਊਗਾ ਦਾਦੀ देखो जी हुन दादी ते रूहान सेम सेम ਓਕੇ इन्हां दे 6 गुंताज रहेगा 3 ते 8 ਗੁੰਤਾਜ क्योंकि ਠੀਕ मैं ਆ 3 बारी कच्चा क्लास गुंताज मैं गलत दसता नहीं ਰੂਹਾਨ ਗੁੰਤਾਜ ਕਨਫਿਊਜ਼ ਹੋ ਗਿਆ गुंताज कंफ्यूज हो गया है ना ਗੁੰਤਾਜ ਕਨਫਿਊਜ਼ ਹੋ ਗਿਆ ਓਕੇ ਫਰੈਂड्स ਹੁਣ ਰੂਹਾਨ ਤੇ ਦਾਦੀ ਵਿੱਚ ਕੰਪੀਟੀਸ਼ਨ ਹੋ ਰਿਹਾ ਹੈ ਕਿਉਂਕਿ ਰੂਹਾਨ ਤੇ ਦਾਦੀ ਦੋਨਾਂ ਵਿੱਚ ਟਾਈ ਹੋ ਰਿਹਾ ਸੀ ਫਿਰ ਹੁਣ ਇਹਨਾਂ ਦੋਨਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਕੰਪੀਟੀਸ਼ਨ ਹੋ ਰਿਹਾ ਔਰ ਅਸੀਂ ਜਿਹੜੀਆਂ ਚੀਜ਼ਾਂ ਸੀਗੀਆਂ ਹੁਣ ਅਸੀਂ ਚੇਂਜ ਕਰ ਦਿੱਤੀਆਂ ਕਿਉਂਕਿ ਉਹ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਪਹਿਚਾਣ ਆ ਚੁੱਕੀ ਸੀ ਵੀ ਕੀ ਹੈਗੀਆਂ ਹੈ ਸੇਮ ਹੀ ਹੈ ਬਟ ਅਸੀਂ ਚੇਂਜ ਕਰਤੀਆਂ ਤੇ ਹੁਣ ਇਹ ਸਾਊਂਡਸ ਦੱਸਣਗੇ ਪਹਿਚਾਨਣਗੇ ਵੀ ਇਹ ਕਿਸ ਚੀਜ਼ ਦੀ ਸਾਊਂਡ ਹੈਗੀ ਚੀਜ਼ਾਂ ਸੇਮ ਹੈ ਹੁਣ ਇਹਨਾਂ ਦੇ ਸਾਊਂਡ ਪਹਿਚਾਨ ਕੇ ਦੱਸਣਗੇ ਵੀ ਇਹ ਕਿਹੜੀ ਚੀਜ਼ ਹੈ ਤੇ ਜਿਹੜਾ ਸਹੀ ਦੱਸੇਗਾ ਤਿੰਨਾਂ ਦੀ ਸੇਮ ਦੱਸੇਗਾ ਉਹ ਵਿਨਰ ਹੋਏਗਾ ਓਕੇ ਚਲੋ ਸਟਾਰਟ ਕਰੀਏ ਓਕੇ ਸਟਾਰਟ ਪਹਿਲਾਂ ਕੀ ਟਰਨ ਹੈ ਪਹਿਲਾਂ ਕੀ ਤੋਂ ਪੁੱਛ ਰਹੇ ਹੋ ਤੁਸੀਂ पहला रूहान ਰੂਹਾਨ ਤੋਂ ਓਕੇ कॉली ਤਾਜੂ ਕੀ ਲੱਗਦਾ ਹੈ ਦਾਦੀ ਜਿੱਤੂਗੀ ਰੂਹਾਨ दादू की लगा था कौन जीतूगा ना ਦਾਦੀ ਜਿੱਤੂ मेरे पास कोई भी नहीं ਰੂਹਾन दोबारा तुमने दोबारा बजाना में आवाज घट आई सी थाल नहीं ग्लास है ਬਈ ਇੱਕ ਚ एक चीज दसो श्योर श्योर ओके मार्क्स नोट कर दो
है बाउल ओके देखना नहीं नो वेट कहना नहीं, तू बैठा है। चल मम्मी शुरू कर दे हम, ठीक है? नेक्स्ट दादी ओके। दादी की टर्न है मेरी बात दादी श्योर है खोली है हाँ ओके थाल नोट कर लियो गिलास नोट नोटेड सारे हाँ जी हुण रिमूव कर दो मैनू लगदा आइस खोलो मैनू लगदा फिर टाई हो गया ना चना हाँ, ये लग रहा है कंपटीशन जबरदस्त होने वाला है। सीजन 3 आ गया। नहीं टाई हो गया टाई हो गया। टाई हो गया बेटा नहीं बात से नहीं क्लियर। हां ये नहीं बाउल का तो ये ਇਹਦਾ ਪਲੇਟ ਵਾਲਾ ਕੱਟਿਆ ਗਿਆ। हाँ ਆ ਗਲਾਸ ਤੇ ਕੋਲੀ ਸੀ ਦੱਸਦੇ ਸੀ ਉਵੇਂ ਸੇਮ ਹੀ ਮਤਲਬ ਮੰਮੀ ਨੇ ਥਾਲ ਕਿਹਾ ਇਹਨੂੰ। ਅੱਜ ਦੀ ਗੇਮ ਚਲੋ ਹਾਂ ਤੇ ਦਾਦੀ ਚ ਟਾਈ ਹੋ ਗਿਆ ਸੈਕਿੰਡ ਟਾਈਮ ਗੇਮ ਕੀਤੀ ਸੈਕਿੰਡ ਟਾਈਮ ਵੀ ਦੋਨਾਂ ਚ ਟਾਈ ਰਿਹਾ ਗੁੰਤਾਜ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਬਾਹਰ ਹੋ ਗਿਆ ਸੀ ਨਾ ਗੁੰਤਾਜ ਚਲੋ ਨੈਕਸਟ ਜਿਹੜੀ ਆਪਾਂ ਕੋਈ ਗੇਮ ਕਰਾਂਗੇ ਚੈਲੰਜ ਕਰਾਂਗੇ ਉਹ ਤਾਂ ਜਲਦੀ ਬਾਹਰ ਨਹੀਂ ਹੋਣਾ ਓਕੇ फ्रेंड्स वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना, चैनल को सब्सक्राइब कर देना। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, बाय। लेट्स सब्सक्राइब। ओके बाय बाय फ्रेंड्स बाय ਬਾਏ।